जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देखत हा, इतना जबरदस्त झकास भीड़ हे। हमन हन बिलासपुर के प्रेस क्लब के आगू म, जहां हम आज सॉरी लव you जान पिक्चर के प्रेस वार्ता आज होइस हे। और मोर साथ हे छालीवुड के एक से एक बेहतरीन कलाकार, और हमन प्रमोट करत हन हमर आने वाला फिल्म, जेन 15 नवंबर शुक्रवार से लगने वाला है छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर म और मॉल म। तो आप मन से यही विनती करत हन कि ये बहुत शानदार पारिवारिक लव स्टोरी और हृदय स्पर्शी संवेदनशील फिल्म है। तो आप सबसे मैं यही अनुरोध करत हूँ, हम कलाकार वर्ग के माध्यम से, कि जाओ और हमर ये फिल्म ला जरूर देखो, जेमा आप ला देखे ल मिली छत्तीसगढ़ के पहली सुपरस्टार अनुज शर्मा जी, साथ में खूबसूरत हीरोइन एल्सा घोष, हमर छॉलीवुड के प्रतिष्ठित अभिनेत्री संजू साहू जी, टैलेंटेड, मल्टी टैलेंटेड कलाकार मोर पाछू में है राजेश पंड्या, और मोर बाजू में है प्रोडक्शन मैनेजर तिवारी, बहुत ही शानदार, सुशील, सुंदर, बेहद खूबसूरत दिव्या यादव जी, और सबले लंबा जेन दिखत हे चश्मा पहन के हाथ साथ, तेकर नाम है रवि साहू। बाहुबली 3 पिक्चर में हमन देने वाला छत्तीसगढ़ी में, ओला हीरो रखियो, ऐसे कि सोचे हो, कंफर्म नहीं है। आप हंस झन पगली में कर देखे हो विलेनगिरी, यही वो मामा है जेन सॉरी लव you जान कहत हे 15 नवंबर से। बाजू में हमर स्टार प्रचारक सुनील दत्त मिश्रा जी और शोक चंचल टाइप के जेन हमर हीरो है, आजा नदिया के पार, ले चल नदिया के पार के, मोर छोटे भाई अशरफ अली, जेकर माइक ला धर के मैं गोठियात हूँ, सीजी नरेश चश्मा पहन के खड़े हैं, कई फिल्म के चरित्र अभिनेता अशोक साहू जी, और कैमरा जेन चलात हे ओकर नाम है श्याम पटेल। तो आप सबसे अनुरोध है, बेहतरीन, जबरदस्त, बेहतरीन से बेहतरीन फिल्म सॉरी लव you जान, स्लो मोशन में ऐसा ऐसा। तो यही है वो बंदा जिसको कई मुल्कों के सिनेमेटोग्राफर हैं। और इतनी थोड़ा जूम कर रे बाबू, यही है वो बंदा, यही है वो बंदा जेकर ताली है हिट है। मेरे लिप्स को भी लगा के दिखा रहा हूँ। तो ये है रजनीश झांझी जी हमारे बीच में, जेन फिल्म के जान है। और यही ला मैं कहत रहे, सॉरी लव you जान। सॉरी लव you जान। तो देखे ल झन भुलाहू, 15 तारीख के फिर बारंबार कहत हूँ, मैं आप मन के दोस्त सुनील सागर और आप ला निमंत्रण देवत हूँ 15 तारीख के हमर अवैया फिल्म, जेकर नाम है सॉरी लव you जान।